ले लेके दौड़ते हैं। मारपीट। हो गया, हो गया, बचा, बचा, बचा। ओए! ए! हाँ, हो गया ना। चल बजा। चल बजा। चल बजा। प्लास्टिक सामने साइड। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे भुइया सीजी ब्लॉग में। अउ अभी हो गे हे शाम, अउ आप मन देखो मैं बनात हो रंगोली, काबर कि आज हे तुलसी पूजा। त आप जम्मो संगवारी मन ला तुलसी पूजा के गाड़ा गाड़ा बधाई। यहाँ बस मैं रंगोली बना लूँ, ओकर बाद हमर यहाँ दोनों भाभी मन हेवय उपास, यानी कि मोर जेठानी मन ह। ओकर बाद में एमन पूजा कर लिही, मैं उपास नइ आंव, मैं रंगोली बनाहूँ, ओकर बाद खाना बनाए बर चल दूहूँ। त संगवारी हो, देखो मोर अलवा जलवा रंगोली। कौन सा कलर है थोड़ा? क्या बोलूं? मोर भाभी तैयार हो गे, देखो, ऑनलाइन साड़ी मंगाए हे, उपास से लथर गे बिचारी। रौनक नहीं है मुंह में। देखो संगवारी हो, यहाँ पास बनाए हे मोर भाभी चौरा, गन्ना। सीखत हे अपन भी धीरे धीरे रंगोली बनाए बर। आजकल यूट्यूब में दिखाथे, सब मन बना लेथे अच्छा खासा रंगोली, त बहुत सुंदर लगत हे। यहाँ पास जाना हे किट्टू ला ऊपर, अउ ऊपर पूजा के तैयारी चलत, त एला कोई ऊपर नहीं ले गए, अउ ऊपर सीढ़ी में हमन कीड़ा रखे हन, डर्राही बोल के, त इही मेर ले चिल्लाही ये हा। देखो संगवारी हो, आज हमर घर बनने वाला है गोभी सब्जी। अउ हमर किचन के हालत देखो, देखो, छिदिर बिदिर, छिदिर बिदिर। अउ यहाँ प्रसाद चढ़ाए बर हलवा अउ पूड़ी बने हे। देखो, अभी मोला पूरा साफ करना है, खाना बनाना है। त संगवारी हो, मोर दोनों ब्यूटी क्वीन ला देखो, यहाँ पे पूजा करत हे। आज दोनों झन उपास हे, मैं नहीं रहे हूँ उपास। अउ मोर टेंडर रहिस किचन के, मैं किचन संभालत रहे हूँ, त दोनों झन पूजा करत रहिस यहाँ पे। सब पूजा पाठ हो गे रहिस संगवारी हो, बस आरती बचे रहिस हे, त मोला बुलाइस हे, त मैं थोड़ा सा रिकॉर्ड कर ले रहे हूँ। अउ पूरा स्टार्ट से रिकॉर्ड नहीं करे हन, अउ ऐसे हमन सिंपल से ही पूजा करे हन। ज़्यादा तो हमन ला भी नहीं पता कि कैसे पूजा करे जाथे। अउ मोर मानना ये है कि पूजा पूजा ही होथे, चाहे जैसे भी करो, चाहे एक ठो अगरबत्ती जलाओ या एक दिया जलाओ, त भगवान तो कभी नहीं बोलय। त यहाँ पास आगे रहिस संगवारी हो, किट्टू तैयार होके ऊपर, अब चलही ओकर मस्ती। त आप मन वीडियो ला एंजॉय करो संगवारी हो। त यहाँ पर सब झन घर के एक एक सदस्य एक एक करके पूजा कर ली संगवारी हो। अउ मैं वीडियो ला थोड़ा फास्ट कर दे हूँ कि मैं चाहत हूँ कि मोर वीडियो अब जितना छोटे हो सके उतना मैं छोटे वीडियो बनाहूँ, लेकिन मैं कितना भी कोशिश करता हूँ लेकिन नहीं हो पाए, मोर से लंबा ही वीडियो बन जाथे। तो यहाँ पर देखो पेस्टी के साथ मस्ती करत मिली हा। क्या हुआ? देखो संगवारी हो, मोर भाभी के भी पूजा पाठ हो गए हो। देखो प्रसाद बांटे के तैयारी। कितना अच्छा पूजा करे हे। देखो संगवारी हो, आज के दिन भुर्री जलाथे। देखो, एमन अभी टाइम नहीं होए, अउ अभी जला डरिस। देखो। 8 बजे के बाद है। हाँ। आज के दिन जरोना भी चाहिए किथे। अभी रुक जा, सब झन ला जरोहूँ मैं। आराम से बैठे ना। तो जोड़ी कहाँ है? नहीं दिखत हे। तोर जोड़ी ल पूछत हँव, एकर जोड़ी ल पूछत हँव। ते हरस भाभी, हाँ? हमर मन के भुर्री जल गे संगवारी हो, अउ अइसे भुर्री जलाबे ना त तापना चाहिए, अइसे बोलथे। काबर कारण तो मैं भी नहीं जानव। अउ अइसे जलाथे ना, ओमा चावल डाले जाथे। पहिली हमर माँ मन बताए, अउ आज बताइस भाभी कि सात बार घूमे भी जाथे अइसे करके, मनोकामना जो भी मन में हे ओला बोल के। त मैं भी घूम ले रहे हूँ, मोला नहीं पता रहिस हे। त पहिली हमन जब भुर्री जलान न संगवारी हो, त बहुत मजा आए। आज पता नहीं काबर भाभी मन एकदम शांत शांत रहिस हे, ज़्यादा मस्ती मजाक नहीं करत रहिस हे, अउ मोरो इच्छा नहीं करत रहिस ज़्यादा मस्ती मजाक करे के, सर दर्द देत रहिस हे, तेकर सेती एकदम शांत शांत वीडियो बने हे। नहीं तो आप मन तो पहिली वीडियो में देखे हो कि थोड़ा सा कॉमेडी होथे यहाँ पर। त संगवारी हो, पहिली हमन जब भुर्री जलान ना, त हमर जो बुआ दीदी मन रहिस अउ अड़ोसी पड़ोसी जो दीदी, ओ मन ला हमन जलान, बहुत मस्ती करन आगी तापत तापत, लेकिन अब ऐसे कुछ नहीं होए, थोड़ा सा कम हो गया। चले जो भैया तो घर में चल दे। चल ही नहीं रहा है। हैप्पी जेठौनी। हैप्पी जेठौनी। जलात हूँ मैं भी यार। हैप्पी जेठौनी। ये हमार दीदी भी आवत हे दे। प्रसाद धर के। जय जोहार संगवारी हो। हैप्पी जेठौनी संगवारी हो। क्या बोली मिली? जय जोहार संगवारी हो। अउ हैप्पी जेठौनी संगवारी। हैप्पी जेठौनी। मिली बोल, हैप्पी जेठौनी। हैप्पी जेठौनी। हैप्पी। त संगवारी हो, यहाँ पास भाभी मन सात बार घूमत हे। मोला नहीं पता रहिस, आज पता चलिस हे। त एकर मन के कंप्लीट हो जाही, ओकर बाद में मैं भी घूम लूँ। काबर कि संगवारी हो, सब कुछ रहे के बावजूद भी कहीं ना कहीं कोई ना कोई इच्छा बची जाथे। मैं सोचेंव मोरो कुछ इच्छा है, ओला मांग लेता हूँ घूम के, का पता भगवान दे दे। त संगवारी हो, आज के हमर मन के नॉर्मल से तुलसी पूजा ऐसे ही रहिस हे। अउ आप मन बताओ कमेंट्स करके कि आप मन के तुलसी पूजा कैसे रहिस हे। मैं हमेशा बोलता हूँ संगवारी हो, आप मन कमेंट्स जरूर करहू ऐसे करके, पर करव नहीं। आजकल मोर वीडियो बनाए के भी मन नहीं करत हे, काबर कि उतना अच्छा रिस्पॉन्स नहीं मिलत हे, त इच्छा भी खत्म हो जाथे वीडियो बनाए के। त संगवारी हो, बस आज के छोटे मोटे वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, त मन करही त कमेंट्स करके जरूर बताहू। मिलथन हमन कोई दूसरा वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।